In the name of Allah, the most beneficent, the most merciful. Bismillahirrahmanirrahim. I am Munazza Noman from Easy English. Oxford Progressive English, Grade 8. Sun Swallow, paragraph number 3. In today's video, we'll manage reading along with its translation and we'll also check words' meanings. Sun Swallow is taken from Kite Rider, written by Geraldine McQuarrie. Meanwhile, high in the sky, the turbulence around the Sun Swallow was fearful. Torrent of wind flowed like the river below. Turbulence, hangama khez. Fearful, खौफज़दा. Torrent, तूफ़ानी. इसी असना में आसमान की बुलंदी पर सन स्वेलो के इर्द गिर्द खौफज़दा कर देने वाला तूफ़ानी हवा का बेहंगम शोर था, जैसे कि नीचे दरिया बह रहा हो. अब अगर आपने बहते दरिया की आवाज़ सुनी है तो आपको अंदाज़ा होगा कि लहरों का शोर इस कदर ज़्यादा होता है कि कान पड़ी आवाज़ भी सुनाई नहीं देती. सन स्वेलो हमें पता है कि फ़िज़ा में था, पतंग के साथ अटैच था और उसके इर्द गिर्द तूफ़ानी हवा थी और तूफ़ानी हवा का बेहंगम शोर था. ऐसे लग रहा था जैसे कोई दरिया नीचे बह रहा हो. द लाइनिंग ऑफ हिज स्टमक सीम्ड टू हिम टू बी स्क्रीमिंग and it was a long time before he realized that the noise came from the bamboo howlers attached to the kite, a desolate, ghostly howling which seemed to echo off the doom of the sky. Screaming, चीखें, desolate, वीरान, ghostly, भूत ज़दा, echo, गूंज, doom, गुंबद. पेट की अस्तर उसे चीखती हुई महसूस हुई और उसे ये एहसास होने में काफ़ी वक्त लगा कि पतंग से मुंसलिक बांस में से ये चीखों जैसा शोर आ रहा था. एक वीरान, भूत ज़दा चीखों पुकार जो आसमान के गुंबद से गूंजती हुई महसूस हो रही थी. अब देखिए लाइनिंग ऑफ द स्टमक. लाइनिंग ऑफ स्टमक, उसके पेट की जो लकीरें थीं. सीम्ड टू हिम टू बी स्क्रीमिंग, उसे ऐसे महसूस हुआ कि जैसे वो चीख रही हैं. एंड इट वॉज अ लॉन्ग टाइम बिफोर ही रियलाइज्ड, और उसको ये जानने में काफ़ी वक्त लगा दैट द नॉइज़ केम फ्रॉम द बैम्बो हाउलर्स अटैच्ड टू द काइट, कि शोर तो उन बांसों में से आ रहा है जो पतंग के साथ मुंसलिक हैं. अ डेसोलेट गॉस्टली हाउलिंग. डेसोलेट, एक वीरान, भूत ज़दा चीखो पुकार विच सीम्ड टू इको ऑफ द डूम ऑफ द स्काई, जिससे पूरा आसमान गूंज रहा था. लग रहा था आसमान के गुंबद से ये आवाज़ें आ रही हैं. इट वॉज अ डिज़मल, मॉर्नफुल, सुपर नेचुरल नॉइज़. डिज़मल मायूस कुन, मॉर्नफुल सोगवार, सुपर नेचुरल माफूकुल फितरत. माफूकुल फितरत गैर मरे, जो कि लिविंग बींग्स का शोर नहीं था. ऐसा शोर था कि जो इससे पहले उन लोगों ने नहीं सुना था. क्यों? क्योंकि वो यही फील कर रहे थे कि ये शायद रूहों का शोर है. और रूहें किसकी हैं? उनके आबाओ अजदाद की. ये एक मायूस कुन, सोगवार और माफूकुल फितरत शोर था. द पीपल ऑन द ग्राउंड हर्ड इट. हर्ड देखिए हियर की सेकेंड फॉर्म है, पास्ट टेंस यहाँ भी यूज़ हुआ है. ज़मीन पर मौजूद लोगों ने ये आवाज़ सुनी. दे लिसनड, हेड्स अप, हैंड्स स्ट्रेट टू द लकी चार्म्स अराउंड देयर नेक्स. हमने पिछले पैराग्राफ में पढ़ा था कि उन्होंने आसमान की तरफ जब देखा तो उनकी टोपियाँ मैदान में गिर रही थी. अब इसमें भी देखिए वही है कि उन्होंने सर उठाए और ये आवाज़ सुनी. दे लिसनड, हेड्स अप, हैंड्स स्ट्रेट टू द लकी चार्म्स अराउंड देयर नेक्स. स्ट्रेट, भटके हुए, आज़ाद घूमते हुए. लकी चार्म्स, खुशकिस्मती के करिश्मे. अब वो महसूस कर रहे थे कि उनके आबाओ अजदाद उस फ़िज़ा में हैं, तो उनके हाथ उनकी गर्दनों के इर्द गिर्द मूव कर रहे थे, हरकत में थे, और वो उन करिश्मों को महसूस कर रहे थे, वो उनको ढूंढ रहे थे. उन्होंने सर उठाए और ये आवाज़ सुनी. हाथ उनकी गर्दनों के गिर्द खुशकिस्मत करिश्मों को ढूंढ रहे थे. दे थॉट दे वर हेयरिंग द वॉइसेस ऑफ देयर एंसेस्टर्स. थिंक की सेकेंड फॉर्म में थॉट. उन्होंने सोचा कि वो अपने आबाओ अजदाद की आवाज़ें सुन रहे हैं. When 200 feet above them, Sun Swallow was sick. They thought they were seeing their ancestors take on material shape and drop in among them with a splash. Ancestors, आबाओ अजदाद, material shape, मादी शक्ल, splash, धमाके के साथ. जब उनसे 200 फीट बुलंद सन स्वेलो उन्हें बीमार महसूस हुआ तो उन्होंने सोचा कि वो अपने आबाओ अजदाद को मादी शक्ल इख्तियार करते हुए देख रहे हैं और उनके दरमियान धमाके के साथ उतर आएंगे. अब देखिए सन स्वेलो इतनी देर से पतंग के साथ था, वो हवा में इधर उधर हरकत में था, तो उसकी तबीयत उसको ख़राब महसूस होना शुरू हुई. वो बीमार था, लेकिन जो लोग ग्राउंड पे खड़े थे, जो लोग मैदान में खड़े थे,
انہوں نے یہ سوچا کہ وہ ہمارے آباء و اجداد کو مادی شکل میں دیکھ رہے، روح آپ کو پتہ نظر نہیں آتی، لیکن ان کو یہ لگ رہا تھا کہ جو سن سویلو ہے وہ اس وقت اس کنڈیشن میں ہے کہ وہ آباء و اجداد کو مادی شکل میں دیکھ رہا ہے۔ جب ان سے 200 فٹ بلندی پر سن سویلو بیمار تھا تو انہوں نے سوچا کہ وہ اپنے آباء و اجداد کو مادی شکل اختیار کرتے ہوئے دیکھ رہے ہیں اور وہ ان کے درمیان دھماکے کے ساتھ سپلیش کے ساتھ اتر آئیں گے۔ ایٹ دا اینڈ آف ہز فلائٹ although he was nauseous and miserable as the rope man reeled him in, Sun Swallow saw that something odd was happening far below him. اب دیکھیے یہ جو ورڈ ہے nauseous اور nauseous، اس کے دونوں پروننسیشنز ہیں، اس کا مطلب ہے دل خراب ہونا یا متلی آنا، اور miserable دکھی۔ آپ نے ورڈ سنا ہوگا جیسے نوزیا، اب نوزیا کے 4 پروننسیشنز ہیں۔ اس کا فار ایگزامپل اگر ہم سینٹینس بنائیں کہ سم پیپل ایکسپیرینس نوزیا وین فلائنگ، یا ہم یہ سینٹینس اس کا بنائیں کہ ہی کنٹرولڈ ہز نوزیا بائی ڈرنکنگ سوڈا واٹر، تو اس کے 4 جو پروننسیشن ہیں ان کو ہم دیکھیں، نوزیا، نوہیا، نوسیا اور نوشے، یہ اس کے 4 پروننسیشن ہے۔ اس کا مطلب کیا ہے؟ دل خراب ہونا۔ اب دیکھیے ایٹ دا اینڈ آف ہز فلائٹ although he was nauseous and miserable as the rope man reeled him in, Sun Swallow saw that something odd was happening far below him. اس کی پرواز کی اختتام پر، فلائٹ پرواز، اگرچہ وہ متلی کی اور تکلیف کی حالت میں تھا، nauseous تھا، miserable تھا یعنی کہ تکلیف کی حالت میں تھا، اور رسی پکڑنے والے آدمیوں نے اسے گھیر لیا۔ سن سویلو نے دیکھا کہ اس کے نیچے کچھ عجیب ہو رہا ہے۔ سن سویلو نے دیکھا کہ اس کے نیچے کچھ عجیب ہو رہا ہے۔ سن سویلو saw that something odd was happening far below him. اس کے نیچے کچھ عجیب ہو رہا ہے۔ اس کو آپ سنیے گا پلیز اور دیکھیے گا کہ جب یہ ہمارا چیپٹر کمپلیٹ ہو جائے گا تو یو ول انجوائے دس فکشن۔ اور چائنا کی جو ایک سرکس کی ٹریڈیشن تھی آپ کی وہ نوٹس میں آئے گی، اور آپ اس کی جب پوری اسٹوری کی ٹرانسلیشن پڑھیں گے تو آپ کو اچھا لگے گا، آپ فکشن کو انجوائے کریں گے۔ سو نائس آف یو، ٹیک کیئر، تھینکس اے لاٹ، کیپ لرننگ، کیپ ایکسیلنگ، اللہ حافظ۔